जी स्टूडेंट्स हाणे तव्हां पंहिंजा जेका प्रीवियस यूनिट हुआ उनमें नाउन्स जा जेके नंबर्स हुआ काउंटेबल एंड काउंटेबल नाउन उन्हनि खे सम्झो कि उहे छा आहिनि। पोइ काउंटेबल नाउन जा जेके ॿ फॉर्म्स हुआ सिंगुलर प्लूरल उन्हनि खे सम्झो। देन उन खां पोइ वारो जेको वीडियो हो उनमें तव्हांखे रूल्स ॿुधायो आहे कि हिते सिंगुलर नाउन उनखे पाण प्लूरल में कीअं था कन्वर्ट करियूं। हाणे उन खां पोइ जेका उनजी एक्सरसाइज नंबर 1 ॾिनल आहे ग्रामर वारे सेशन जी, उनखे पाण ॾिसूं था उनमें छा थो चए, राइट डाउन द प्लूरल्स ऑफ द नाउन्स गिवन बिलो इन योर नोटबुक। ही जेके नाउन्स न पिया हिननि जा तव्हांखे प्लूरल लिखणा आहिनि, जमे लिखणा आहिनि पंहिंजे नोटबुक में। सिंगुलर लिखा पिया आहिनि, प्लूरल मूं हिते ॾेई छॾिया आहिनि, हिननि खे पाण पढ़ूं था। नंबर 1 आहे सिस्टर। सिस्टर माना भेण, सिस्टर्स थींदो हुनजो नाउन, प्लूरल थींदो सिस्टर्स माना भेणूं। वॉच माना घड़ी, वॉचिस माना घड़ियूं। शेल्फ माना खानो, तख्तो, शेल्फ्स माना खाना, तख्ता, कपट। फॉक्स माना लूमड़, फॉक्सिस माना लूमड़, प्लूरल में थी वियो। टोमेटो माना हिकिड़ो टोमेटो, टोमेटोस माना टमाटा, ठीक है। पर्सन माना हिकिड़ो शख्स, पीपल माना घणा। हेयर जो तव्हांखे ख़बर आहे सेम रहंदो। रूल्स पाण वारा साॻी जेके पाण पोयां सिखिया उहे अप्लाई पिया थियनि, ठीक है। पाण खे ॿुधायूं त जॾहिं नाउन में सी एच ईंदो उनमें पाण खे ई एस मिलाइणो आहे थियो। पाण खे ॿुधायूं त एफ ऐं अगरि एफ ई ते ख़तमु थियो उनखे रिमूव करे वी एस मिलाइणो आहे थियो। पाण खे ॿुधायूं एक्स ते जेको नाउन एंड थींदो उनमें ई एस लॻाइणो आहे थियो। कुछ नाउन पाण खे ॿुधायूं जेके ओ ते एंड थींदा उनमें ई एस लॻाइणो आहे थियो। कुछ आम मोस्ट नाउन्स जेके उहे एस मिलाइण सां प्लूरल थियनि, सिस्टर, सिस्टर्स थियो। माना उहे रूल्स जेके पाण पोयां सिखिया उहे अप्लाई पिया थियनि। किथे किथे पाण खे ॿुधायूं इरेगुलर नाउन्स में वर्ड ई चेंज थी वेंदो आहे, किथे किथे पाण खे ॿुधायूं सेम रहंदा आहिनि। रूल पाण खे ॿुधायूं ॾिसो, हिते पाण खे ॿुधायूं सेम स्पेलिंग। हेयर जो प्लूरल हेयर। टूथ, टीथ पाण खे रूल ॿुधाईं। अगरि तव्हां रूल्स वारो वीडियो ठहंदो उनमें तव्हांखे नज़र अची वेंदो इनसाइड वॉवल्स ते चेंज थिया। ॾंद, ॾंद। वाइफ, वाइव्स घरवारी, घरवारियूं। डेश, डेशिस, ठीक है। फेरी, फेरीज, फेरी माना परी, फेरीज माना परियूं। वाय ते एंड पुछे अॻियां कॉन्सोनेंट आहे पाण वाय रिमूव करे आई एस एड कयो, ठीक है। मैच, मैचिस, सी एच ते एंड पुछे पाण ई एस आयो। बफेलो मीन्स मेंह, बफेलोज ई एस एड कयो ओ ते पॉइंट ते एंड जे करे। हॉलीडे, मोकल, हॉलीडेज माना मोकलूं, वाय ते पॉइंट थिए बट अॻियां जेको आहे सो छा आहे वॉवल आहे। अगरि हिते कॉन्सोनेंट हुजे त पाण वाय हटाए आई एस एड कयो, ओके। मॉस्किटो, मॉस्किटोस मच्छर। बेरी, बेर, बेरीज बेर। केज, पिंजरो, केजिस पिंजरा। क्लियर थियो। ये तव्हांजी एक्सरसाइज नंबर 1 बुक में ॾिनल हुई, जंहिंमें तव्हांखे सिर्फ़ु सिंगुलर नाउन्स ॾिनल आहे, पर पाण छा कयो उनजा प्लूरल नाउन बि हिते लिखी करे तव्हांखे माना ॿुधाए छॾी। स्पेलिंग माना अगरि तव्हां यादि कंदो तव्हांजी वोकेबुलरी में इज़ाफ़ो थी वेंदो, ठीकु आहे। ऐं रूल्स तव्हां ॾिठा सभु हिते अप्लाई थिया। हिते पाण छाजे करे कहिड़ी कहिड़ी चेंजिंग आंदी आहे तव्हां रूल्स खे ॾिसंदो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। कुझु पाण खे नाउन्स चई एस लॻाइण सां एड थी वेंदा, ॾिसो ही रूल ते लागू थियो। सी एच पाण खे चई जे नाउन ते एंड पियो थिए ई एस लॻाईंदासीं थिए पियो। मथां तव्हां रूल्स वारो वीडियो ॾिठो हूंदो। शेल्फ एफ ते ख़तमु पियो थिए, एफ ई ते ख़तमु थो ई एस हणंदासीं। वाय पाण खे चई ख़तमु थींदो अगरि अॻियां कॉन्सोनेंट पाण हटाया ई एस हणंदासीं, उहो बि थी वियो, ठीकु आहे। ओके नाउ हाणे वरी पाण हलूं एक्सरसाइज नंबर 2 थे। या जेको आहे नाउन सां रिलेटेड आहे, नाउन जा जेके नंबर्स पाण खे ॿुधायो उनसां रिलेटेड आहे। इन पेयर्स चूज़ द करेक्ट नाउन नंबर। जेको नाउन जो नंबर आहे उहो पाण खे दुरुस्त चूंडणो आहे, माना सिंगुलर पियो न पियो प्लूरल पियो न पियो, पाण खे चूंडणो आहे त उनमें कहिड़ो ईंदो। इन द फॉलोइंग सेंटेंसेस, हेठिन जुमलनि में राइट द करेक्ट आंसर्स इन योर नोटबुक, फॉलो द एग्जांपल्स। हिकिड़ो मिसाल तौर ते पाण खे कराए छॾियां, सही करे पाण खे वरी पंहिंजे नोटबुक में लिखणा आहिनि। इहे मिसाल कहिड़ो पाण खे ॾियणी आहे, दे बॉट 2 knives and a few plates माना हिन में कहिड़ा ईंदा ॾिसो हिते लिखियल आहे दे बॉट 2 knives, उन्हनि 2 चाकू वरिता। नाइफ पाण ख़तमु करे नाइफ्स आयो, माना दुरुस्त फॉर्म चूंडियो, ही प्लूरल फॉर्म चूंडियो हुनजो, ठीकु आहे। एंड अ फ्यू प्लेट्स, ऐं कुझु उन्हनि जेको आहे सो प्लेटूं वरितियूं, ठीकु आहे। नंबर 1 ते वरी कहिड़ो जुमिलो पाण खे ॾे, हाउ मेनी पर्सन आर पीपल आर देयर इन द बसिस आर बस। त पाण हिते छा कयो, हाउ मेनी पीपल आर देयर इन द बसिस, माना जेको आहे सो बसियुनि में केतिरा माण्हू आहिनि। पर हिते तव्हां हीअं बि करे सघो था, अगरि तव्हां हिते पर्सन हयो हयो पंहिंजो पीपल हयो, हिते बस हयो त लिखंदो त बस में घणा माण्हू, बस में केतिरा माण्हू, बसनि में केतिरा माण्हू या बस में केतिरा माण्हू, इहे 2 जुमिला सेट थियनि पिया, इहे ग़लति कोन थींदा, ठीकु आहे। अगरि तव्हां हिते बस हयो या बसिस हयो, ओके। 5 वुमेन आर वेमेन, सिंगुलर आहे, ही प्लूरल आहे, सिर्फ़ु इनसाइड वॉवल चेंज थियल आहे, तव्हां ॾिसो करता। ओपन द स्कूल आर स्कूल्स, त पाण हिते छा कंदासीं, 5 women ओपन द स्कूल, माना 5 औरतुनि जेको आहे सो हिकिड़ो स्कूल खोलियो। माना पाण हितां छा चूज़ कयो, हितां पाण कयो प्लूरल फॉर्म चेंज, जेको आहे सो चूज़ कयो प्लूरल फॉर्म चूंडियो, ठीकु आहे न। हिते पाण वरी छा चूज़ कयो, हिते पाण छा चूंडियो, सिंगुलर स्कूल्स खां बजाए पाण स्कूल चूंडियो, माना हुन जेके जुमिला करेक्ट थिया पिया हुनमें मूं उहो फॉर्म जेको पाण चूंडियो उन्हनि सां हाणे जुमिला ठाहिया। एवरी चाइल्ड या चिल्ड्रेन enjoys learning through picture or pictures, त पाण छा कयो, एवरी चाइल्ड enjoys learning through pictures, पिक्चर्स पाण हिते चूज़ कयो।
होड़ा चाइल्ड कयो हर बार जेको आहे सो तस्वीरुनि जे ज़रिए मज़े सां सिखे थो हर बार न हर बार ओके नंबर 4 ते most cricket players are more than 5 foot or feet tall most cricket players are more than 5 feet tall तकरीबन जेके क्रिकेट रांदीगर उहे 5 फुट खां वधीक डिघा हूंदा आहिनि ठीकु आहे उन्हनि जी हाइट जेका आहे 5 फुट खां वधीक हूंदी आहे पहिरीं पाण प्लेयर्स कयो माना छा कयो प्लूरल खयो प्लेयर जो प्लेयर्स कयो होॾां फुट जो पाण कयो फीट माना उते पाण प्लूरल चूज़ कयो इहे चेंजिंग्स जेके अचनि पियूं इहे तव्हां ऑब्ज़र्व कंदा वञो ॾिसंदा वञोसि ठीकु आहे नंबर 5 what kind of sheep does your family or families have हिते पाण छा कयो ॾिसो शीप जो त पाण खे हुन रूल्स में ॿुधायो त बाबा सेम ई रहंदो ठीकु आहे त पाण शीप ई कंदासीं शीप ई रहंदो what kind of sheep does your family have ठीकु आहे फैमिली मां छा कयो पाण फैमिली ऐं फैमिलीज़ ॿ ऑप्शन ॾिनो पाण मां छा कयो हिकिड़ो खयो फैमिली माना कहिड़े क़िस्म जूं ॾिठूं तव्हांजी फैमिली वटि तव्हांजे घर वारनि वटि आहिनि ओके नंबर 6 I have to buy a watch or watches and a pair of shoe or shoes. Okay, हिते पाण छा को I have to buy a watch यानी मूंखे हिकिड़ी घड़ी वठणी आहे and a pair of shoes. Pair of shoes न pair of shoe त कोन थींदो shoes ॿ थींदा त प्लूरल पाण कयो आहे okay. The boys caught 10 fishes and 5 grapes. Okay, the boys caught 10 fish. माना छोकरनि 10 मच्छियूं पकड़ियूं and 5 grapes यानी 5 उन्हनि डींगा पकड़िया हाणे फिश जो जेको सिंगुलर प्लूरल वो सेम थो रहे पर तव्हां ॾिसंदो अगरि किथे जेको आहे न फिश जे टाइप्स जी ॻाल्हि थी हूंदी क़िस्मनि जी ॻाल्हि थी हूंदी त पोइ उते फिशिस हणी छॾंदा आहिनि ठीकु आहे many men in the field have or n axes in their hand हिते थोरो x जेको आहे सो हिते खां पोइ स्लेश अचणु खपे आयो कोन्हे ग़लति थी न Many men in the field have an axe in their hand. माना इलाही माण्हू जेके बनी हूंदा आहिनि उन्हनि वटि हथ में कुहाड़ो हूंदो आहे हिकिड़ो सिंगुलर खयो पाण एक्स नंबर 9 The girls or girl were wearing very beautiful dress or dresses. The girls were wearing very beautiful dresses. छोकिरियुनि खे ॾाढा ख़ूबसूरत वॻा पातल हुआ ओके हिते पाण खे वर लॻो पियो त पाण खे ख़बर पइजी वई त बाबा गर्ल्स प्लूरल पाण खे खणणो आहे ठीकु आहे गर्ल्स फॉर वेयरिंग वेरी ब्यूटीफुल ऐं होॾां ड्रेसिस कंदो ड्रेस त हिकिड़ी छोकिरी जे लाइ पाण यूज़ करे सघूं था ड्रेसिस वधीक छोकिरियुनि जे लाइ गर्ल्स प्लूरल लॻो पिया ओके हीअ एक्सरसाइज़ तव्हांजी थी वई हाणे वरी पाण नेक्स्ट एक्सरसाइज़ में ॾिसंदासीं छा थो चए उहा नेक्स्ट वीडियो में टिल देन बाय बाय